अब सेठ जी के शादी तैयारी होगे, बेटा के बरात जाए के। त पहिली बागन धरे घोड़ा के ढेढ़ा, आघू म बराती, दूल्हा घोड़ा म बइठे हे अउ चले लगे बराती गा। अउ तब बीच में गांव बार पार करिन, तब बीच में नंदिया पर गे, नंदिया। अउ नंदिया परिस तहन ओ दूल्हा कथे, "ये भांटो," कथे, "काय?" घुसिया गे ढेढ़ा, "काबर मरत ले का?" "नहीं यार, उसनिंदा म पेट खराब होगे।" बराती मन ला कथे, "ए जी, कइसे रुको एक कनी छइहां में।" "काबर रुकबे यार, बरात जात हन ते।" "अरे दूल्हा नइ जाही ते जाबे, त कहां जाही दूल्हा?" ए कार खा हो यार खा। अब ढेढ़ा, अब गिस गा। अब आधा दूर ले संग दिही, पूरा संग थोरे दिही बिचारा। अब कपड़ा लत्ता मढ़ाइस तेकर बइठिस, अब चल दिस। अब ओती ल आइस हे, त दू झन होगे डबल रोल दूल्हा। अतका गिसे, अतका होगे। अतका गिसे, अतका होगे डबल रोल। दू झन दूल्हा आथे ओती ले। ये ढेढ़ा कथे या, कते असली दूल्हा हो भइया, कहां हे? वो कहां हे? मैं हरों। वो कहां हे? मैं हरों भांटो। ओ, बराती मन मुड़ी धर के बइठ गे। दूल्हा के ददा कथे, "कते हरे रे मोर असली बेटा?" "मैं हरों पिताजी, मैं हरों पिताजी।" बरतिया मन कथे, "हमन मार खाए बर नइ जान बरात। उहां एक झन दुल्ही अउ दूजी झन दूल्हा लेगबो, मार खाबो। तमाशा करत हन।" नंदिया म बइठे दूल्हा मन गा। हे नी, कहे लगे, वो कहे, "मैं असली दूल्हा हूं।" वो कहे, "मैं असली दूल्हा हूं।" एक झन कथे, "एक काम करो गा, चलो राजा घर जाबो, उही फैसला करही।" भक ले दिस एक झन। "हमन नइ जानत हन, ओकर ददा नइ चिन्हत हे, कते असली बेटा हे ओकर, तेला राजा चिन्ही, तेहन जानस उहां सुआ हे। बड़े बड़े फैसला करथे।" घुसिया गे, "मइनसे नइ चिन्हत हे, सुआ चिन्ही?" "अरे चिन्ही, चल, लेगहूं तोला देखाहूं," किहिस। अब इहां बइठे हन, तेल चलो राजा घर। का करे, दोनों दूल्हा ल धरिन अउ जम्मो झन पहुंचिन राजा घर गा। कचेरी लगे हे राजा के, सेठ जी आइस, पांव परिस, प्रणाम। "हाँ राजा साहब।" "अरे सेठ जी, आज तो आपके पुत्र के बराती हे का?" कथे, "का बतावंव महाराज, गे रहेन बराती।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। जात रहेन गा बराती।" "कइसे?" "वो नंदिया म डुबकी गिस टूरा।" "दूल्हा हा जी?" कहे, "हव।" "अउ ओती गिस त डबल रोल होगे, दू झन दूल्हा होगे। कते असली दूल्हा हे तेला बता देते महाराज।" राजा सुकुरदुम होगे, "दू झन दूल्हा होगे?" कथे, "हव।" "लान।" दोनों दूल्हा ल खड़े करवाइस। "कते असली दूल्हा हो रे?" कहे, "वो मैं हरों राजा साहब।" वो कहे, "मैं हरों।" राजा मुड़ी धर के बइठ गे, "कते ल असली बताय, वो तो डबल रोल हे। ये फैसला ल मैं नइ टोरे सकों। चलो राजा घर।" कहे तेल भका भक दे दिन बराती मन। "चल ना राजा घर ले फैसला कर, ते नइ जानस ओ सुआ करही," किहिस। राजा कथे, "देखो भइया, ये फैसला ल मैं नइ टोरे सकों, अगर सुआ महाराज जानही त उही ल पूछो।" सेठ जी ओला पांव परिस, "प्रणाम सुआ महाराज।" कथे, "प्रणाम सेठ जी।" "कइसे?" कथे, "मोर कते असली बेटा हे तेला बता दे।" "हव, बला।" बलइस सुआ के आघू म। "कते असली हो रे?" वो कहे, "मैं हरों।" वो कहे, "मैं।" "तुंहर कहे थोरे असली बन जहूं बाबू, परीक्षा देना पड़ही।" अइसे किहिस। बराती मन कथे, "सुआ परीक्षा लिही, कहीं पेपर होही भइया?" कथे, "वो कहीं ले, असली दूल्हा से मतलब हमला, तोला का करना हे?" "सेठ जी," कथे, "काय?" "तोला असली दूल्हा चाहिए ना?" कथे, "हव।" "एक काम कर, 40,000 मढ़ा ए करा," किहिस गा। असली बेटा बर का 20-20 हजार के गड्डी मढ़ा दिस। सुआ मंत्री ल कथे, "मंत्री।" "कइसे?" "ए 20,000 ला राजा ल दे दे।" राजा कथे, "मैं नइ धरों भई।" कथे, "धर ना, तोला बचन दे हंव मैं, समय आ जाही तब, हे नी, तोला कमा के दूहूं," कहिके। वो रोजगार गारंटी जाही कहत रहिस, तेकर मुंह तोपा गे। राजा मन कथे, "अइसने 10 ठन केस होगे त राजा ल बढ़ जाही भई, हे तो, वो तो एके ठन में 40,000 कुरर दिस ते।" "20,000 राजा ल दे दे।" मंत्री कथे, "20,000 एला मोर खाता म डाल, का सबो के ठेका ले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "सेठ जी, तोला असली पुत्र चाहिए ना?" कथे, "हव।" "त एक काम कर, कुम्हार घर जा, नावा हड़िया अउ परई लानबे, चमुंदा मुंदाय वाला। नावा हड़िया अउ परई।" बरतिया मन कथे, "हड़िया परई कइसे चटनी डारही यार?" कहा। "अरे वो कहीं डारे, मंगा तो हे, तोला का करना हे? अउ गौ माता के गोबर ले आ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता के गोबर, अइसे कहिके गोबर लानिस गा। गौ माता के गोबर भई, अउ दूसरा गोबर नहीं। हव, आजकल पूजा सफल नहीं होत, तेकर कारण का? भागवत होय, कीर्तन होय, रामायण होय, कथा होय, कोई भी पूजा पाठ होय, त गौ माता के गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। भोरहा मत। कथा करवात हस घर में, पंडित देवता आगे, सब सामान लान डारे वो, हव, गौरी गणेश बनाए हो, आहा, त लइका ल भेजथे, जात रे गोबर लानबे, कोन जनी भैंसा चोता हे के का हे? गाय गोबर, गौ माता के गोबर में ही लक्ष्मी के निवास हे। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन आत रहन गा बिलासपुर डहर ले कथा ले, अब एती जात रहे भागवती महाराज, जेंजरा वाला कालेश्वर महाराज, अउ जात रहे त ओकर ड्राइवर ह गोबर ल बीनत रहे। ड्राइवर ह, अउ गोबर ल अइसे बिनत रहे, गाय गोबर ल। गऊ माता मन जात रहे, बिहनिया के बेरा, हमन बिलासपुर डहर ले कथा ल आत रहन, अउ वो मन ह भागवत में जात रहे, अउ बीच में मुलाकात हो गे, अउ देखेन महाराज ल तहन उतरेन, हव। प्रणाम करेन, प्रणाम महाराज, कालेश्वर महाराज, वो मोला देखिस त वो मोला कामदेव कथे। नहीं, नहीं, वो कामता प्रसाद नहीं कहा, कामदेव कहे, आइए कामदेव कहे, हव बाबा, हम मन भस्म होवइया, तमाशा करत हस, है नहीं? ओकर भागवत में जहूँ नहीं, मैं उसने कथों, ये भस्म करे ये है गा मोला कहे। अउ कालेश्वर हे, वही शंकर जी। हाँ, मोला कामदेव बना हे, भस्म करे बर कहे। हमर मन के चलत रथे बातचीत। त कालेश्वर महाराज के ओकर ड्राइवर गाड़ी चलात रहे, ते गोबर ल बिनत रहे, उधर ले हमन आए। रुकेन तहन, कहाँ जात महाराज? कथे, भागवत में आप मन, मैं कीर्तन से वापस आत हूँ बिलासपुर से। अब आत रहन तब भेंट हो गे, त गोबर ल बिनत रहे, ते ये का आय गा? कथे, नहीं, गोबर धरत हन। काबर? गौरी गणेश बनाए बर। त उहाँ नहीं मिले जी, कथे, उहाँ कहाँ मिले, वो तो टोलटोली वाला है। शहर में कहाँ गा? नी पास गाय गोबर। शहर में कते कर पाबे? अउ कन्हो गऊ माता राखे छे, त वो तो पाइप में धो देथे पूरा। अइसने चारा चरही तेला कबे, अउ अइसने वो कोढ़ा ल खाही तेला कबे। वो तो गौरी गणेश बोहा जे। वो गोबर में, वो गोबर नहीं बने दादा, गौरी गणेश, शहर वाला गोबर। वो महाराज किहिस, एकरे सेती मैं शहर में जाथों न गा, त इही डहर ले धर के जाथों गोबर किहिस। हाँ, वो 9 दिन ले नी सिराय वो गोबर। अउ वो शहर के गोबर ल, भले गाय के गोबर हे गा, लेकिन अंतर हे वो। तइसे मढ़ाबे नहीं हो, पतरी भर छिछल जाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर गंवई गांव गाय गोबर, हाँ, गौरी गणेश बनथे। गाय गोबर ले आओ। अउ हंडिया नानिन गा, हंडिया नानिन तेला एक झन ल कथे, वो तरी ला, पेंदी ला सात ठन छेदा कर, सात ठन टोड़का कर किहिस, नान नान छेदा, सात टोड़का करिस। अउ परई ल मुंह, चमुंदा मुंदा हे ना, हाँ, वो हंडिया अउ परई ल धर के जा, अउ इधर मुंह करके अइसे टांग के धरबे जा, अउ गोबर ल मंत्र पढ़ दी, हव, मंत्र अभिमंत्रित कर दिस। धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, एकर बक्कल बंधा जाए। ओला बने लगा, मंतर पढ़त हो, नहीं देखत हे? उड़ा जाही, तमाशा करत हे। गोबर में मंत्र अभिमंत्रित कर दिस गा। अब एक झन जवान ल कथे, "जा, मैं कहूं तइसने, हाँ, करत जाबे, जा गोबर ल धर के।" वो गोबर ल धर के खड़े हे, हंडिया वाला अइसे धर के छेदा टोड़का हे, तेला आगू डहर करके वो खड़े हे, अउ दोनों डहर दूल्हा ल खड़े करिस, दोनों दूल्हा ल। कते असली दूल्हा हो रे? कथे, "वो कहे मैं हरों महाराज, वो कहे मैं हरों।" त एक झन अउ रहा बराती में, ते मन कथे, "हंडिया ल धर के ओती खड़े करे हे, अब एती दोनों दूल्हा ल त हंडी फोर करवाही यार," कहा। अरे वो कहीं फोर करवाए तोला का करना हे, देखत कहे लग गे, "वो छेदा ल गनत हो, हंडिया में के ठन छेदा हे?" कथे, "सात ठन छेदा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7।" हाँ, कते असली दूल्हा? वो कहे मैं हरों, वो कहे मैं हरों। अइसने में थोरे पतियाबो, जे वो सातों छेदा में बुलक दिही, वो असली दूल्हा हे किहिस गा। तब तो एक झन रहा ते मुड़ी ल धर के बइठ गे, अउ एक ठन दूल्हा रहा ते भन के कोसा कीरा बरोबर बन के सन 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 उड़त जाए, वो छेदा में खुसरे, एक ठन छेदा में खुसरे, वो गोबर वाला ल कहे, "हाँ, चूट चूट ओला, फदरस ले चूट दे, वो तो मंत्र अभिमंत्रित गोबर हे।" फेर निकले, फेर बुलके, फेर चूटे, सातवां छेदा में बुलकिस, फद फद ले सब ल चूट दिस, हड़बड़ात हूँ, हाँ, है नी, चपक के धर रहा, मत खोलो कोई। हड़बड़ात हे गा, कथे धरे रहा, परई ल खोलना नहीं। अउ तो गोबर मंत्र अभिमंत्रित गोबर हे, चुटा हे। अब एती आगे सेठ जी हा, मिट्ठू का, "मोर कते असली बेटा हे, तेला बता।" तोर आँखी फूट गे, ई तो हे। तोर टूरा एको दिन अउसने टोंड़का म बुलके रहिसे? किसे? हड़िया म बुलकल कबे त मइनसे के मुड़ी नी बुलके। अब नान नान टोंड़का म बुलक गे, अउ कते मोर टूरा हे, कते ई बइठे ती तो हे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ताली बजाय लग गे, वाह, नियाव करिस जी। ये काय त महाराज? ये डबल रोल हो गे तेहा। कहे लग गे राजा, हाँ, सेठ जी ल कथे, "सेठ जी, तोर बेटा के जब लगन पत्रिका धराय, तब पंडित देवता कर विचार करवाय रहे?" हाँ, हाँ। कते दिशा म जोगनी तेल देखवाय रहे? हाँ, हाँ। का खा के जाना हे बरात तेल बताय रहिसे? नहीं, एकरे सेती। हाँ, वो दू ठन हो गे। जोगनी दर्शन मिल गे, है नी? वो दूल्हा दू ठन बन गे। ज्यादा देर तक वो रतिस तोर साथ में, वो दिशा हे, दिशा, है नी? अउ ज्यादा देर तक तोर बेटा के साथ में रतिस, त तोर बेटा मरतिस, अउ दिशा ह विवाह करतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। एकरे सेती कोई भी विचार काम करना चाहिए, बिना विचारे सो करे पाछे पछताए। हाँ, त तिही विचार दे न महाराज, कते डहर जाना हे, कथे दही अउ शक्कर खवाओ, सोझ उत्ती डहर जा किहिस। त उ दिन ले पंडित मन कर विचार करवाथन, अउ ए दिशा ल देखना नहीं, गाड़ी ल अइसे करो ना, एती, एती महाराज ह केहे हे, तेहा कर। कई झन ल पिछघुच्चा निकालथे दूल्हा ल, एती मुंह झन कर बेटा, पिछघुच्चा निकाल, अउ एती ल देखबे, एती ल झन देखबे, कहे, कहे। माता मन दही शक्कर खवाही तब विदा करथे, विधान हे। दिशा, जोगनी कते दिशा में हे, ओला चुकोय लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दूल्हा ले एक ठन बना दिस, एला देखत रहय को, हे नी? हाँ। चंदेला राजा के ओकर बेटी कुमारी मोहनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोहनी कुमारी देखत हे। हाँ। मोहनी कुमारी, हाँ, देखिस हे, कहे लग गे, वाह सुआ, आज हमर राम नाम ल रोशन करत हा। बड़े-बड़े, हे नी, विद्वान मन जे नियाव नी टोरिस तेल ते टोर दे। पिताजी कथे, काय बेटी? ये सुआ ल मोर कक्षा म लेगत। हाँ, लेग, लेग। 9 बजे ले सुतथे तहू ल सुधारही कि। राजा ल सुधार दिस, ओकर बेटी ल सुधारही। ओतकी जुवार भोजन के समय रहा, त ओकर सोन के कटोरी म दार भात निकाल दिस गा। अउ अपनो भोजन पाइस। अउ जइसे भोजन पात हे, तब ये सुआ याद करे लग गे अपन माता पिता के, हे भगवान, देख तो, आज दूसरा के शादी के में हा, हे नी, नियाव करत हंव। आज अयोध्या में रहितेंव, ते मोरो विवाह होतिस कहिके आंख से आंसू बरसे लग गे गा सुआ के। पिंजरे के पंछी रे, तेरा दर्द न जाने कोई, तेरा दर्द न जाने कोई। पिंजरे के पंछी रे, तेरा दर्द न जाने कोई, तेरा दर्द न जाने कोई। तेरा दर्द न जाने कोई, तेरा दर्द न जाने कोई। पिंजरे के पंछी रे, तेरा दर्द न जाने कोई, तेरा दर्द न जाने कोई। तेरा दर्द न जाने कोई, तेरा दर्द न जाने कोई। आंख से आंसू बरसत हे। मोहनी कुमारी खात रहय ते देख डारिस सुआ, कहीं चीज के तोला दुख होगे, मोर कक्षा म ना लेंव तेकर सेती रोवत हस। ये सुआ कथे, अइसन बात नहीं हे कुमारी। त का बात हे तेला बता, हमर नाम रोशन करत हस, अउ आज तोला रोना पड़त हे, का बात हे तेला बता। अउ ते नी बताबे त मैं नी खांव। त ते खा ना वो, मोर पीछे कार परे हस, कथे मैं खाबेच नी करंव। अउ तोर माता कसम हे, तोला बताना पड़ही। अब भाई माँ काकरो होय, कोई भी जीव हो, माँ सबले बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, सोंजिस, सुआ कहे लग गे, कुमारी सुनबे, मोर दुख ल जान के का कर। सुन, अब कसम दे दे। कइसे? अरे महूं कोनो देश के राजकुमार ओं, राजकुमार ओं कि खात रहय तेला उलग दिस ओ ह गा। अई राजकुमार अस कथे हव, कहाँ के? अयोध्यापुरी के। सूर्यभानु राजा, चंद्रमती रानी, पांच झन महतारी के बेटा ओं मैं एके झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर नाम सोंजित कुमार हे। अई त कइसे मिट्ठू बन गे कथे? अई, अई झन का चुपे नी रहा। बतात हों तेला सुन, सब ल बताइस गा। अई नी, मोर गोद नाम लइस हमर पिताजी मन एक झन रंजीत। कायाकल्प के मंतर सीखे हों कथे, काय कायाकल्प? अपन आत्मा निकाल के दूसरा के शरीर में डाल देना, मोर ठाठ मुर्दा हो जाही, वो जी जाही। अउ फेर मंतर पढ़हूं त मैं जीहूं, वो मुर्दा हो जाही। अई इसने वाला मंतर कथे, हव, अई, अई झन का सुनत रह किहिस। सब ल बताइस गा अइसे अइसे हाल। वो धोखा से अर्जन करिस मंत्र, अउ मोला धोखा देके मोर शरीर ला धारण करिस, मैं अजगर बन रहेंव। ये मिट्ठू तन पर रहिते मैं प्रवेश करेंव, मिट्ठू मारे के योजना बनाइस हो। सब हाल ल बतात हे अपन होइस तेला। शिकारी ल केहेंव तोला 20,000 देवहूं केहेंव, त तुंहर राज में आने। इहां नाने ते तोर ददा कोचरू किहिस गा। अई कइसे कथस कथे, बने कथों मैं। 40,000 कमा के दूहूं केहेंव, त तोर ददा मोला ले हे। हे नी, आज उही छुटान ल छुटे हों, 20,000 दे। आज महूं राजकुमार रहितेंव त मोरो विवाह हो जतिस किहिस नी। कुमारी खात रहय तेला छोड़ दिस, अउ कहे लग गे, ते राजकुमार रहे, त तोला राजकुमार बनही भगवान। अउ, हे नी, हम तोरे सन बिहाव करबो कहि दिस गा। ये मिट्ठू कथे, तोर ददा ह मोर सन भौंरा दिही, मिट्ठू सन। कथे, हमला विश्वास हे महाराज, वो धोखा से तोर तन ला धारण करे हे ना। हाँ, त भगवान ओला सजा दिही, अउ एक दिन तोला वो तन ह प्राप्त होही। अगर वो तन तोला प्राप्त नहीं होही नी, त आजीवन कुंवारी रह जाहूं, लेकिन शादी होही तोरे सन होही। हाँ, अब कहाँ खाना पीना ददा, हे नहीं, वो तो प्रेम बन गे ओकर सन में। ले ना खाना, कथे, मैं खांव चाहे झन, तें नहीं खा, अइसे कहा हे। अउ दोनों प्रेम हो गे, त शादी करबेच ना। हाँ, वो रात भर बीत गे, कहाँ सुतई परई। अउ रात भर में पूरा बातचीत हो गे, एक काम करबे त मोरे से शादी होबे ना। हव, त मिट्ठू कहाथे, काली बिहनिया तोर ददा से बात करहूं मैं शादी के, अउ हव कबे तें, अइसे किहिस गा, कथे, ले ठीक हे भाई। अब मिट्ठू लेगिस, अउ लेगिस हे, प्रणाम राजा साहब, कथे, आव, आव रे मिट्ठू, आव। अउ पंजरा ल मढ़ा दिस, ओकर पिता ल पांव परिस, कुमारी जात, कुमारी जात रहा त मिट्ठू कहे लग गे, ए राजा साहब, कथे, कइसे, तोला ज्ञान नहीं हे? कथे, का के? अरे बेटी सज्ञान हो गे, बर बिहाव नहीं करस कहात। मिट्ठू ल कथे, हव रे मिट्ठू, बेटी सज्ञान हो गे। त तें तो हा राज राज घूमे हंव कथस रे, त कोनो देश के राजकुमार तोला पसंद हे, बता। कथे, जोरदार राजकुमार, कुमारी सन। कहाँ? अयोध्या के राजकुमार। राजा के नाम हे नी सूर्यभानु, अउ ओकरे बेटा के नाम सोमजीत कुमार, अपने नाम ल बतात हे। वो तो रात भर नेत भात जमा डारे हे बेचारा, बातचीत नहीं हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस, वा रे मिट्ठू, तें छांट के नियाव करथस तहू अउ गोठियाथस तहू। सूर्यभानु असन मोर समधी बन जाही, ओकर ले बड़े सौभाग्य के बात का हे? त रिश्ता आतिस त तो, कथे, रिश्ता का आतिस? तें लिख दे चिट्ठी अउ मोर ढेंठू म बांध, मैं अमरा दूहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम दो कारज। काबर? अरे माता पिता के दर्शन घलोक हो जाही, हे नी? अउ चिट्ठी काम भी पूरा हो जाही। चिट्ठी लिख दिस, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय सूर्यभानु राजा जी, आपके पुत्र, हमारी पुत्री, दस का समझ जाना का, का तमाशा लिखत रहे। चिट्ठी बांध दिस, उड़े लग गे मिट्ठू। कहाँ से? चंदनगढ़ से अयोध्यापुरी जात। तू तो उड़ता पंछी यार, तेरा कौन करे एतबार। तू उड़ता पंछी राम, तेरा कौन करे एतबार। तू तो उड़ता पंछी यार, तेरा कौन करे एतबार। तू तो उड़ता पंछी राम, तेरा कौन करे एतबार। उड़त उड़त वो मिट्ठू चले लग गे गर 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 अयोध्यापुरी में। त अपन राज ल नी जानही गा, जे महल सतखंडा राजा के, उही महल में बइठ गे टें टें कहे के। अउ नी बताइस के मैं तोर पुत्र हंव कहे के। देखिस अउ मने मन प्रणाम करत हे। चिट्ठी ल देखिस त राजा पढ़े लग गे, रे, ये तो संबंध के बारे में, अउ मोरो बेटा सज्ञान हो गे। ले ठीक हे कहिके फेर वापस चिट्ठी लिख के ढेंठू फेर बांध दिस सुआ के। वापस आइस चंदेला राजा, पढ़िस, कथे, आज आने वाला हे राजा। अब एती सोनजीत, जेकर शरीर में रंजीत खुसरे हे दुष्ट, मोर बेटा च कहिके वो कहाथे, तोर बर संबंध आहे बेटा, लड़की देखे ल जाबो। कथे, ठीक हे पिताजी, चलो। तब घोड़ा में बइठी नहीं कुमारी, हाँ, इस मिट्ठू चल दिस कुमारी कर, मोहनी कुमारी कर, जा ना राजकुमार आहे, देखबे, हम तोरे सन होबो। कथे, शरीर ह त मोर हरे, जा ना देखबे, हमू कम नहीं रहेन, वेरी वेरी ब्यूटीफुल रहेन। शरीर ह मोर हे, भले आत्मा दूसरा के, शरीर मोर हे, जा देखबे कतक सुंदर। वो केवल शरीर ल देखे बर कुमारी पहुंचे लग गे गा। हाँ, खड़ा खड़ा, कइसे सियान मन के बात माने के। छोकरा मन ला कहाथे, अभी पूस हे, अभी नहीं जाय लड़की देखे बर। हाँ, मांग के बाद मंगनी जचनी शुरू होही। त सियान मन देख के आथे, तेमे जीवन बिताव। हे नी? काय? ए, ए दे ल कोचक तो दे ल। काबर फेंकत हस ओती? तमाशा करत हस। काय कागज, का कागज फेंकई? तमाशा करत। चुप रह। इती देख। वो अब्बड़ जुवार के भिड़े हो, अइसे चिपोटथे, नहीं चापथे, वो फेंकथे। तो जूठा ल खाय बर मरत हो मन। काकर टूरा ए हवय? तमाशा करत हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पापा के नाव धरों का? तहन घर में उधार चाबी तो लाओ। मोर नाव रोशन करे ल गे रहे रे कहीं। हल्ला गुल्ला मत करो। तहू हा। नानचन हस। एती, एला देख, एला, ए तुंहरे आइटम हे। लइका मन ल कथस का मतलब, एला देखत रह। ओ तो ओकरे बर धरत हन। जइसे कथा म विज्ञापन रथे, हमर विज्ञापन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।